अच्छा सटा लिखो हमारे आज पारो करे आइल बानी हम नाच सटा लिखो हमारे आज तो नाच होई आज बिन के बाराती में सुना तनो नाई दादा हम न जाई बराती में काहे हो गोली चलेला बीन के बाराती में अरे नाई दादा हम न जाई बराती में बड़ी गोली चलेला निषाद जी के बाराती में बुझला बाबू आशी रिकॉर्ड्स आरा मुंबई से आइम बिहार यूपी हद बंग हो गोली चलेला के हो फेंक दी बम हो टेंशन मत लो अरे हम न जइबो ए मुंबई से आइम बिहार यूपी हद बंग हो गोली चलेला के हो फेंक दी बम हो तनी साथ होई गोरी रंगदारी चली हो करे आइल बानी नाच बरियारी चली हो भागतड़ कि ना सटा लिखो पैसा उड़ी भरे राती में बुझलू ओहो हर नाये दादा हम न जाइब राती में गोली चलेला बीन के बाराती में हर नाये दादा हम न जाइब राती में अच्छा। खाली गोली चलेला निषाद जी के बाराती में नीता मुकेश सहानी वाला ताऊ जी नाच भइल पक्का हम आइब रौरा गाँव जी अरे पक्का भइल हो अच्छा ठीक है बा VIP पार्टी वाला मोछ को बताओ जी नाच भइल पक्का हम आइब रौरा गाँव जी जवन चाहतानी हम उहे काम होई हो वही कटर निषाद सरे आम होई हो